और गड़ी गड़ी जाए रामा गड़ी गड़ी जाए हथवा में कलमिया गड़ी गड़ी जाए हथवा में कलमिया गड़ी गड़ी जाए गड़ी गड़ी जाए हो गड़ी गड़ी जाए हथवा में कलमिया गड़ी गड़ी जाए हथवा में कलमिया गड़ी गड़ी जाए पुरस्कार 201 रुपए के दुल्हे साहब के बड़े भैया जी की तरफ से प्राप्त भइल बा। प्रणाम बा और आशीर्वाद की कामना बा। साथ में आप सभी लोग की प्रणाम बा और आशीर्वाद की कामना बा। कहे कि बकई से पिया जी न जाई हव गुरु बाबा आयो राम जाई हव गुरु बाबा जहां बंगलिया बसे हो
जादू मंत्र चलावे के कह जाई कैसे के जादूगर नी हो बंगलिया के जादूगर